तीर्थ यात्रा कीती दी ऐ, ओह् कदें प्रेत निं बनदे, ना भूत बनदे। दूआ, जेह्ड़ा देवतें दी पूजा करदा ऐ, ओह् कदें प्रेत निं बनदा। जेह्ड़ा देवतें दी पूजा करदा, ओह् कदें प्रेत निं बनदा। जेह्ड़ा ब्राह्मणें दा भगत ऐ, जेह्ड़ा ब्राह्मणें गी मत्था टेकदा ऐ, ब्राह्मणें गी प्रणाम करदा ऐ, आखा दा ओह् कदें प्रेत निं बनदा। जेह्ड़ा ब्राह्मण गी प्रणाम करदा, ब्राह्मण गी मत्था टेकदा, ब्राह्मण निक्का जेहा होवे, उसी बी मत्था टेकदा। एह्दे च दिक्खो लिखे दा ऐ, लिखे दा ऐ कि जो ब्राह्मणों को प्रणाम करता है, वो कभी प्रेत नहीं बनेगा। केह्ड़ा केह्ड़ा तीर्थ यात्रा करने आह्ला प्रेता नहीं बनदा, देवतें दी पूजा करने आह्ला प्रेता नहीं बनदा, ब्राह्मण गी प्रणाम करने आह्ला प्रेता नहीं बनदा। जो प्रतिदिन शास्त्र सुनता है, आखा जेह्ड़ा कथा सुनदा, एह् शास्त्र सुना दे नी तुस, आखा जेह्ड़े लोक कथा सुनदे न, ओह् बी प्रेता नहीं बनदे। इसदा मतलब तुस सुड़कियै प्रेत योनि कोल। सच्च आखना, एह् लखोए दा महाराज जी। जेह्ड़ा शास्त्र बी सुनदा, पुराण बी सुनदा, ओह् कदें प्रेत नहीं बनदा। ते जेह्ड़े प्रेत न, उ'नें इत्थै औना गै नहीं, औन गै नहीं देना उ'नें। वो कभी प्रेत नहीं बनता। जेह्ड़ा वृद्धें दी सेवा करदा, बजुर्गें दी, माता पिता दी सेवा करदा, चाचे ताएं दी सेवा करदा, कोई भी ग्रां च बजुर्ग ऐ, उसी प्रणाम करदा, ओह् कदें प्रेत नहीं बनदा। पवित्र गया तीर्थ में जाकर श्राद्ध करता है, ओह् कदें प्रेत योनि च नहीं जंदा। जेह्ड़ा इक बारी भी गया जाइए, जिन्हें पितरें दा श्राद्ध कीते दा होवे, ओह् कदें भी प्रेत योनि च नहीं जंदा। ते वंश में कोई प्रेत नहीं होता, ओह्दे वंश च कोई प्रेत गै नहीं होंदा।